जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी हमन आए हन चिंगरी नाला। राजधानी रायपुर में आप मन के स्वागत हे। अभी ये हाल हे, त बारिश म का होवत होही? लेकिन ना, पानी ल देख के ना वापस चले थे, बहुत गंदा हे ये चीज। छत्तीसगढ़िया मन ला बेवकूफ समझथे कि का समझथे? रायपुर में आप मन देखत हो, बहुत चकाचौंध हे, बहुत सुंदर सुंदर रोड, गार्डन सब देख। यहाँ पूरा रायपुर शहर के पूरा यही पानी पीथे। राजधानी रायपुर में आप मन के स्वागत हे। रायपुर में आप मन देखत हो, बहुत चकाचौंध हे, बहुत सुंदर सुंदर रोड, गार्डन सब देखत हो, लेकिन रायपुर के अंदर थोकन आके देखव, का स्थिति हे अउ कोन पानी ला हमन पीथन अउ कोन पानी हा हमर भगवान महादेव ला चढ़त हे। ये चिंगरी नाला ए, आप देख सकत हव, जिहां पूरा रायपुर के गंदगी ह आथे अउ एकर बर अलग से स्टॉप डैम बने हे, लेकिन पानी उहां नइ जाथे। गंदा पानी बर अलग से जगह बनाए हे, लेकिन वो जगह ला छेक दे हे अउ वो पानी ह सिर्फ खारून नदिया में जात हे। अभी कुछ दिन पहिली हमर पश्चिम विधायक माननीय राजेश मूणत जी विधानसभा में अपने मंत्रिमंडल से सवाल पूछत रहिस हे। अउ सवाल काकर से पूछत रहिस हे? छत्तीसगढ़िया मन ला बेवकूफ समझथे कि का समझथे? केंद्र में सरकार हे, राज्य में ओकरे सरकार हे, महापौर ओकरे हे, पूरा पार्षद मन ओकरे हे, अउ खुद ये विधानसभा के विधायक हे, तभो ले ये काम ला नइ कर पावत हे अउ सवाल पूछ के आम जनता ला बेवकूफ बनावत हे। तो ये काम ला जल्दी ले जल्दी सरकार पूरा नइ करही, ये सब साफ सफाई नइ करही, तो बहुत जल्दी छत्तीसगढ़िया क्रांति सेना एमा आंदोलन में बैठही अउ ये काम ला करवा के रही। मैं नाव वाला हरव, यहाँ महादेव घाट में नाव चलाथव, तो पब्लिक मन यहाँ बहुत आथे, लेकिन ना पानी ल देख के ना वापस चले थे, बहुत गंदा हे। ये चिंगरी नाला आप मन देखत हव, ये दे, कतना गंदा हवय। यहाँ पूरा रायपुर शहर के पूरा यही पानी पीथे, तो शासन ला ध्यान देना चाहिए कि मतलब पानी ला फिल्टर करके नाला में डाले जाए। देख, एला बनाए रहिस हवय फिल्टर, जो कचरा निकाले के लिए बर कचरा, लेकिन एमा पानी आते नहीं तो कचरा कहाँ निकाल पाही? अच्छा, मतलब पानी एती ले जाही अउ कचरा ओती रुक जाही, ऐसे हाँ, बनाए रहिस। हाँ, एला कचरा रोके बर बनाए रहिस। अउ यहाँ से ना पाइप बिछे हुए हे, हाँ। पाइप में ना सीधा निकालथे पानी हम। हाँ। तो अभी कचरा बहुत ज्यादा हो गए, तो पानी मन आना ही बंद हो गए, तो पूरा अच्छा, जितना पानी अभी एती ले नहीं निकलत हे। हाँ, जितना पानी ना, हाँ। पर नदी में ही जात, पूरा नदी में समझ, पूरा कचरा भी जात नदी में, तो पूरा नदी खराब करत हे। पब्लिक मन भी आत ना घूमे बर, वापस चले जाथे बदबू के नाम से, बहुत बदबू हो गए पानी भी नदिया के। आप मन ह नाविक हरो, तो एकर बारे में कतना बार आवेदन दे हो, कतना बार कंप्लेंट? एकर बारे में तो हमन बहुत बार बोल रहे हैं। बहुत, तो दसों साल हो गए बोलत। काकर पास गए हो? सबके पास गए हमन। एक आध झन जैसे विधायक उधायक के सब। महापौर के बात करन त महापौर के पास गए रहे हो? हाँ, महापौर के पास भी गए रहे। का कहथे, महापौर के कहना का है? हो जाएगा, हो जाएगा बोलता है। हाँ, लेकिन हो नहीं पा रहा है यहाँ का काम। तो अब आगे का सोचे हो एला लेके? काबर कि ये जो पानी है ये तो आगे बढ़त नहीं है, यही पानी है ओती जावत हवे जहाँ महादेव घाट ला क्रॉस करत हे, वही पानी ला भगवान भोलेनाथ में अर्पण करथे और सब नल में यही पानी सप्लाई होथे। हाँ, पूरा रायपुर शहर के यही पानी पियत हे। अभी जनता मन बताही का करना तेला। आप मन का सोचे हो, का करहू? काबर कि अब हमन तो बार आप मन आवेदन दे हो? हमन तो हर साल आवेदन देथे एमा, जैसे तो बरसात लगथे तो पानी फिल्टर रहिथे, बरसात जैसे हटथे ना तो फिर ये अपन नाला के पानी चले जाथे एमा। तो शासन से यही बात ये करना चाहते हैं कि मतलब साफ सफाई, फिल्टर हो पानी जाना चाहिए, मतलब कचरा भी नहीं जाए, गंदा पानी भी नहीं जाए। चिंगरी नाला के जो पानी हे तेन ह महादेव घाट म जाथे। महादेव घाट अलग-अलग दिशा बनाए गे हे, पानी जाए के व्यवस्था अलग हावे। अउ जो कचरा है वो रुके के व्यवस्था अलग है, लेकिन पानी जाए ना, जो दूसरा साइड से जाना है वो पूरा तरीका से बंद कर दे। जो कचरा है तेकरे साथ ही पानी जावत है महादेव घाट में, जेला काफी टाइम से बने है महादेव घाट, और पूरा जनता मन के श्रद्धा के वो स्थल हरे। अगर हमर छत्तीसगढ़ के रायपुर राजधानी के बात करन तो महादेव घाट ला हर जगह म जाने जाथे। महादेव घाट के नाम से छत्तीसगढ़ हा फेमस हावे। और उही तीर्थ स्थल के जब हमन बात करथन तो पूरा गंदगी पसरे हावे। जेन सरकार हा सुशासन के, स्वच्छता के बात करथे, तेन सरकार हा कभू यहू तो आके देखतिस। जेन आघू आघू में चकाचौंध करना तो बहुत आसान है, लेकिन जहाँ हमर धार्मिक, हमर तीर्थ स्थल है, वहाँ पर गंदगी पसरे रहिथे। अउ ये नेता, मंत्री, विधायक मन ये कहिथे कि सुशासन है, स्वच्छता है, तब मैं पूछथों, कहाँ है सुशासन, कहाँ है स्वच्छता, कहाँ है? का यही पानी हा हमर शरीर के अंदर जावत है? अपन मन हा तो बकायदा एसी कूलर म, ऑफिस म बैठथे, बड़े-बड़े बंगला म रहिथे, लेकिन जेन गरीब जनता है, तेन यही पानी ला अपन पियत हे अउ ओकर शरीर हा बिगड़त हावे। अभी ये हाल हे, त बारिश म का होवत होही? बारिश म अधिकतर इसने शिकायत रहिथे कि नल मन म, नल के पानी म कीड़ा आथे, त कीड़ा कहाँ ले आवत होही? इंहचे ले तो आवत होही। त सरकार से अनुरोध हे, काबर कि जो नाविक भाई मन हे, काफी आवेदन दे चुके हे महापौर ला, बाकी जगह के दरवाजा खटखटाए हे, लेकिन कोई साइड से इकर मन के सुनाई नहीं होए हे। अब ये मन ह चेतावनी देवत हे प्रदर्शन करे के, बाकी शासन के ऊपर है कि शासन एमा का एक्शन लेथे। लगातार हमन अइसने वीडियो आप मन ला देखावत रहिबो। आप मन के का कहना है, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख, मस्त, कतका सुंदर फूल बन गे, डिजाइन।